कुशादा जिला से भी भाई लोग हमारे हुई। अब पूरा बिहार जहाँ भोजपुरी के सुना जाला वो पूरा बिहार भी अपन पूरा परिवार बा। एगो गाना पर आप सबके ताली के प्यार चाहो जो अभी गीत हम सुनाओ तनी भजन में ही हमारे गीत गावला। सभी बड़े भाई मोहन गार्जियन के दोनों हाथ प्रेम से उठे अच्छा लगा और बड़ी सुंदर गायिका अदिति राजी के भी आगमन भइल बा। हां जी तू संभाल लियो हम कनी का बड़ाई हो जाए सही चले के शत्रुघ्न भैया सच्चे दरबार की। चलिए अब
हनुमान जी के भजन थोड़ा सा लेवल कम रहे